हम बहुत मानीला कितना अतनी मानीला ना जितना छठी मैया अपने भक्तन के मानेगी उतना मानीला बहुत मानीला। लेकिन तनीसा एक ही टाक कौनो दुल्हन बेचारी छठ के व्रत करे खातिर लल्लाइत बा अपने सैया से कहत रही है सैया हमहू माई के छठी माई के व्रत रखब। जब ओकर सैया सुनल कि छठी हमार दुल्हन रखियो तब कहल कि चलू मार्केट। दुल्हन बेचारी मार्केट के नाम सोलवा झट से साड़ी पहनतिया साड़ी बेचारी के हर से हर हो जात बा लेट होत बा। ओकर सैया कहलन का ए हो का करत रुआ बोले ए हो ए हमर सोना ए हमारू ए हमार छोटकू ए हमार बड़का पेट वाले कहली का करता रुआ बोले हमके देखावना हमके देखावना रूप बात परदातनी रूप बात परदातनी धनिया हटका हमके देखावना रूप बात परदातनी धनिया हटका तब दुल्हिया कहे माथे पर हम दिदिया लगैनी माथे पर हम दिदिया लगैनी निहोली मांगल तबारी बलम की तरह की चाहता सजन की तरह की चाहता कमर से नवाज तारी बलम की तरह की चाहता कमर से अच्छा जवन हौ चोरौधवा सड़िया लाइलनियो के ना पहना तारू साड़ी तो ठीक ठाक हो गए लेकिन बेचारी यहाँ तकले मेहंदी रचावा तारी माई के पूजा करे जाए खाती के रची रची मेहंदी रचैती हो सुर हो सिंगार तू तो कबो ले आवे ना नाम तू तो कबो
छमकावा न पायल हो देखी जियरा हो जाला मोर बुद्धि खुल गई मोर बुद्धि खोल दिया धीरे धीरे छमकावा न पायल हो देखी जियरा हो जाला मोर घायल हो